म्हटलं पण आज तो आत्मनिर्भर भारत आपण बघितला ते मेक इन इंडियाची पॉवर आपण बघितली आणि आता तर जग म्हणत आहे की शस्त्रास्त्र आम्हाला द्या हे भारताने करून द्याची मागणी इतर देशांकडून केली के जात आहे बजेट सुद्धा आता वाढवलेलं आहे भारताचं आपल्या सगळ्याच डिफेन्स केपेबिलिटीची मागणी आता जग करताय जगाला लक्षात आलं की आपल्याला जर सेफ राहायचं असेल तर सर्वात चांगली शस्त्रास्त्र आता भारताकडे आपण मी तर भारतीयांचं अभिनंदन करेन की तुर्की सारखा देश जो विनाकारण दहशतवादाला पाठिंबा देतो आहे मानवतेच्या विरुद्ध जो अपराध आहे त्या अपराधाला पाठिंबा देतोय त्या तुर्कीवर अघोषित बहिष्कार हा भारतीयांनी टाकलेला आहे तुर्की लक्षात आल ताकत का है पूरे महाराष्ट्र में और आज ये हम सभी जानते हैं ऑपरेशन सिंदूर में जिस प्रकार से भारत की सेना ने बहादुरी दिखाई है पूरे देश में जनता भारत के सेना के साथ खड़ी है देश के प्रधानमंत्री जी के संकल्प के साथ खड़ी है और यहाँ पर भी हम लोगों ने यह तय किया कि केवल शहरों में नहीं तो पंचायतों में भी तिरंगा यात्रा निकलेगी पंचायत के लोग भी सेना को धन्यवाद देना चाहते हैं इसलिए इस खापरखेड़ा की पंचायत में हम लोगों ने ये यात्रा निकाली और जिस प्रकार से आम लोगों ने इसमें सहभागिता ली जिस प्रकार से उन्होंने उत्साह दिखाया इससे हम भी अभिभूत हैं बहुत अच्छा एक नियोजन ये रहा है और हमारे सेना के प्रति और हमारे प्रधानमंत्री जी के प्रति लोगों का प्रेम और लोगों का सम्मान हमको इसमें दिखाई पड़ता है मेक इन इंडिया के तहत जिस तरह से काम हुआ नागपुर का नागपुर का योगदान बढ़ा रहा है मेक इन इंडिया के तहत उसको भी विवाद कर रहे हैं समिति में चुनाव है देखिए कुछ लोग ये केवल निगेटिव होते हैं उनको न देश से कुछ लेन देन है न समाज से कुछ लेन देन है हर चीज में राजनीति करते है ऐसे राजनीति करते करते ही वो समाप्त हो रहे हैं वो समाप्त हो जाएंगे भारत देश महान है महान भारत की सेवा जो करना चाहता है उसको कोई रोक नहीं सकता न कोई पार्टी रोक सकती है न ऐसे निगेटिव लोग कांग्रेस ने तिरंगा यात्रा अपनी जय हिंद यात्रा का है जय हिंद यात्रा कांग्रेस की यात्रा कर खासियत है पण काँग्रेसने जहीन यात्रा काढली तर आमची अपेक्षा एवढीच आहे की राजकीय यात्रा करू नका आणि विशेषतः आपल्या सेनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करू नका कालपासनं पुन्हा एकदा राहुल गांधी जे बोलायला लागले त्यातनं आपल्या सेनेच्या प्रती त्यांचा अविश्वास आपल्याला पाहायला मिळतोय आपल्या सेनेच्या प्रती ज्या प्रकारे ते अविश्वास आहेत एकीकडे सेनेवर अविश्वास दाखवायचा आणि दुसरीकडे जयहिंद यात्रा करायची अरे जय हिंद तेव्हा म्हणता येईल सेनेच्या पाठीशी आम्ही राहू शकतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका